आपण नाटा मन कहबे मौसा मो ना कपिलेन्द्र एडी आपण केते वर्ष हला आसलेनी एडी तो मु आइनी 15-20 वर्ष आगु आइनी गोटे अलिखिया वाला थिला हरि बाबा बोली से गाड़ तार फोटोटा अच्छी हरि बाबा पर से बुढ़ा होगला मरीगला मुझे दिन बाबू आसली ता भर ये दीटा गोष्ठी गोटे अलेख वाला गोटे महादेव वाला से गुंफार जे से महादेव वाला आम अलेखिया वाला आम अलेख धर्म। अच्छा अच्छा आपण एमडी सब दिन आछंती एठी सफा सुतरा करछंती आ बाबा को सेवा करछंती। हां डली आ आज्ञा आ चलो श्रीपुर जीवा हाथी देखिबा आ मो धामटा देखिबा चलो मोर एठी बसला ना सेटा गोटे हलुची किस नना अच्छी कहला नना त्रिशूल उपर किस नना देखला कहला किस और नोना भी सात पर्यंत ध्यान देना नना भी सही बही देखी नहीं तेरे क्या बात से जिस आसला से रहिला देख से नना से उठी आले कहला हां ठाकुर हमर प्रभु ठीक दर्शन देले आज ठीक अछि त्रिशूल उपर विराजमान कर एठी सब घरे कथा वार्ता हो जे कैसे गला त से बाटे केतला गला त केउटी गला केतला गला के देखिनी माने भगवान आइले गले आ से केतला आसी से ऊपर रहिला हम देखिले आ गला बेले केतला गले हम खाली दर्शन देई पड़िले जे हां हम समस्त करा करे गला आज प्रभु दर्शन पाइले साक्षात दर्शन पाइले त्रिशूल ऊपर धारण करछन अब ए कथा वार्ता कहो प्रभु अछंती अपना रहियो रहो अब ए कथा कहिते कहिते केतला के चलला के देखि पाना गुंफा से पे को जाई। अच्छा आ ए गुंफा हमर बाघा जचिने आत्मगोपन करतला ए गुंफा धरा पड़तला बाघा जचिने हां ए बाटे मोहा ए बाटे पराक्रमी ए बाटे पसिना ऊपर बाटे भारी ऊपर बाटे पसिना ए बाटे भारी हां आ तार भीतर साडो सोडो अछि आ ए बाटे जा पसिया हासी ऊपर बाटे भारी ए ऊपर पथर जान से एटा को जान एटा हां मु सेठी जाउछि एपटो आसे ए पथटा को आसे एटा
ଏଠି କେତେ ଜାଗା ଏ ଜାଗାର ବାଘା ଯଦି ଏଇଟାର ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ କଲା ଏଇଠି ଧରା ହେଇଥିଲା ଏଇ ବାଟ ଆମେ ଭାବିଦେଲା ଏଇ ବାଟ ପଥର ଲକ୍ ହେଇଯାଇଛି ହଁ ସେଇ ବାଟ ଏଇ ଫୁଣ୍ଡି ଦେଖା ହେଉଛି ସେଇ ବାଟ ଯିବ ଯେ କେଡ଼େ ପେଟେଇକି ଯିବ କେଡ଼େ ଠିଆ ହେଇକି ଯିବ କେଡ଼େ କିସ କରିକି ଯିବ ତେଣିକି ସାର ବଣା ବଣା ହେଇଯିବ ବହୁତ ରାସ୍ତା ସିଆଡ଼େ ସିଆଡ଼କୁ ଆଉ ଲୋକ ଯାଆନ୍ତି ନାହିଁ ହଉ ଆପଣ ପଳେଇ ଆସନ୍ତୁ ଏଇ ପଥରଟା ଦେଖ କେତେ ଡିଜାଇନ ରହିଛି ଏଇ ଭିତରକୁ ଦେଖନ୍ତି ପଥରଟା କେତେ କେତେଟା ପଥର ହେଇଛି ଛାତ ଦେଖ କେତେ ଡିଜାଇନ ପଥର ହେଇଛି ସବୁ ପଥର ଉବୁଡ଼ିକି ରହିଯାଇଛି ଆଉ ଖାଲି ପଥର ସବୁ ଧୀରେ ରଖା ରହିଛି ଏଡେ ପଥର ରହିଛି ରଖା ରହିଛି ହଁ ଦେଖ ରଖା ହେଇଛି ସୁନ ଡ୍ୟାମଟା ତ ଦେଖାଯାଉନି ଆଜ୍ଞା ସୁନ ଡ୍ୟାମଟା ଏଠି ଦେଖାଯାଉନି ପୁରା ତ କେପଟେ ସୁନ ଡ୍ୟାମଟା ଏପଟରେ ମୋ ଆଙ୍ଗୁଳି ସିଧା ଏଇଟା ହଁ ଦେଖ ସେ ଯୋଉ ଶାଗୁଆର ଦେଖା ତା ଉପରକୁ ସିଆଡୁ ପାଣିଟା ଏଇଠି ଲମ୍ବେଇକି ଅଛି ତ କାଳ ଡ୍ୟାମଟା ଏପଟେ ଏପଟେ ମାନେ ଦୁଇ ପାହାଡ଼ର ଦୁଇ ସାଇଡରେ ଆଉ ତମେ ସିଆଡେ କାଳେ ପଳେଇ ଯାଉଛ ଆସ ଆଉ ସରିନି ତ ପଳେଇ ଶୁଣି ଆଉ ଆଜି କୁହୁଡ଼ିଟି ଅଛି ନା ନଚେତ୍ ସବୁ ଦେଖାଯାଆନ୍ତା